रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के तहत में ग्राम पंचायत खोखरा में विकसित भारत अभियान संकल्प यात्रा शिविर के आयोजन में ग्रामीण मन के भारी संख्या में उपस्थिति ल घलो देखा गिस हे। विकसित भारत अभियान के तहत म ग्रामवासी मन अपन अपन व्यथा ल घलो मंच के माध्यम ले साझा करिन हे, जहां संपूर्ण भारत में विकसित भारत अभियान के तहत में आयोजन में ग्राम स्तर में ग्रामीण जन और ग्रामवासी मन के उपस्थिति ल घलो देखा जात हे, जहां राज्य में और छत्तीसगढ़ में केंद्र सरकार मोदी के गारंटी योजना के जानकारी ला मंच के माध्यम ले घलो साझा करत हें। विकसित भारत अभियान के तहत में पुसौर विकासखंड के ग्राम पंचायत खोखरा में अभियान के तहत में ग्रामवासी मन अपन अपन व्यथा ला मेरी गुठ मेरी जुबानी के तहत में आयोजन ठौर में घलो साझा करिन हे, जहां शिविर में भारी तादाद में उपस्थिति ग्रामीण जन मन अपन अपन योजना के जानकारी ला और विकसित भारत के अभियान के तहत मेरी गोठ मेरी जुबानी के तहत में अपन अपन गोठ ला साझा करिन हे। संकल्प यात्रा शिविर केंद्र सरकार, मोदी सरकार के गारंटी योजना के जानकारी ला मंच के माध्यम ले साझा करत हे, जहां गांव में उज्ज्वला गैस, प्रधानमंत्री आवास योजना और आयुष्मान कार्ड, मूलभूत योजना जैसे अन्य केंद्र सरकार के योजना ला घलो मंच के माध्यम ले साझा करके जनसमूह में बताया जात हे। में कतना ये मूलभूत सेवा ला तीव्रता में लानत हे, बतावा। आज हमर ग्राम पंचायत खोखरा में ना, हमर संकल्प विकसित भारत के जो रिहिस, हाँ। ओमे का है, हमर माननीय यशस्वी प्रधानमंत्री की जो योजना चलत हे, ओकर ये है कि जनता के अंतिम व्यक्ति तक ये योजना के लाभ मिले। तो हमर यहाँ ये कार्यक्रम बढ़िया अच्छा से सफल रहिस। एमे एक ठो तकलीफ है, हमर यहाँ में 204 आदमी के हमन जो आवास के सूची दे रहेन, ओमे 45 लोग मन के नाम कट गे रहिस। ओकर बारे में मैं सीओ सर ला भी कल बोले रहें और हमर नोडल सर ला भी जो यहाँ के रहिस, ओला भी बताएं कि मन के नाम किसे में कट गिस करके। वो मन ओकर से आवेदन लीन हे और मन के बिल्कुल जोड़े के प्रयास करबो। एकर योजना जो हमर यशस्वी प्रधानमंत्री के जो है, वो बिल्कुल ही सकारात्मक योजना है। हमर गांव के आदमी मन ला जोड़े के पूरे भारत के जो परियोजना है, वो अच्छा चलत है। हाँ।